समारू, अउ जो उंगली तोला दिखत ना, जहाँ तक एरिया, वो एरिया मोर हे पूरा। अइसे? हाँ। अउ जतना एरिया में तोर पेड़ दिखत ना, हाँ। वो पेड़ पूरा मोर हे। अउ समारू, भारी दिन बाद तोर मुलाकात होइस यार। हाँ भाई, हाँ भाई। लेकिन भारी मोटा गे पहले से समारू तैं। तुम कैसे सुखा गे बे? हैं? साले मोला सुखा गे का, बदला लूँ का? अबे मैं फूल खाता हूँ, फूल। हाँ। तो कम नहीं खा। माल तो चोखा दिखत हे समारू। एकदम चोखा हे बुधारू। एला तो मैं अपन ह बनाहूँ, एला ले जाके। एला तो मोर घर रखे के लिए जगह हे। अबे तोर से बड़े मैं हूँ, मोर हक पहली बनथे। नहीं भाई, मोर हक पहली बनथे, मैं छोटे हूँ ना, पहली मैं ले जाहूँ एला। नहीं रे समारू, पहली मोर हक बनथे। नहीं, मोर बनथे। अबे मोर हक बनथे। अबे मोर बनथे। मोर हक बनथे। अरे। वाह, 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 उठो, उठो, उठो। वाह, हाँ? मन का लड़त रहे? हाँ? वो टूरा अभी जो आय रहिस हे, अभी छोड़ाइस हे, हाँ। वो कोन हरे? वो तो मोर लड़का हे। अइसे? टूरा हे, हाँ। अरे। लेकिन मोला ये बात बता, इतना सुंदर, इतना स्मार्ट टूरी रहिस हे, तेला मैं बनाहूँ करके सोचत रहेंव। तैं काबर पीछू पड़ गया? तैं का सोचत रहे? तैं टूरी ल सोचत रहे? हाँ, मैं तो टूरी ल सोचत रहेंव। तैं काला सोचत रहे? अरे, मैं भैंसी ल सोचत रहेंव भैया। इच रे समारू बुधारू के खेल इच रे। तैं अंते सोचथस, अउ मैं अंते सोचथों। तेकर सेती गांव भर में हमन के जोड़ी ला बुधारू अउ समारू आगे जगह बगहा कथे। अच्छा, ये बात ला छोड़, मोर टूरा ल का बोलत रहे, का होगे? मोर टूरा तो सिधवा एकदम। अबे, हाँ। तोर टूरा तो अति करत हे। ए, देख समारू, ढंग से बात कर। कइसे बोलथस मोर लइका के बारे में? का अति करत हे? गांव भर में पूरा बदनाम हे वहाँ। कइसे बदनाम हे? ए, मोर लइका फिर बदनाम कर देबे। तोला यकीन नहीं हे? मोला कोई यकीन नहीं हे। कइसे बात करथस? देखबे तो। कइसे? एक हफ्ता के अंदर प्रूफ करके तोला दिखा दूँ। अच्छा, फिर तैं मोर लइका के बारे में ऐसे बोले? अभी फिर तैं मारे ना, फिर मार बता दूँ। ऐसे कभी बोल सकते हैं? ए ना, मोर लइका के बारे में ना समारू, अगर इसने कुछ बोलबे उल्टा सीधा नहीं, तोला ना मारी दूँ मैं, बता दे हूँ। हाँ बेटा, तुम्हें एक हफ्ता बताऊँ रे, मैं एक हफ्ता बताऊँ। आज मुर्गा खान मुर्गा के पार्टी, मजा आगे रे। आगे बाबू। हाँ। कइसे रे? कहाँ रहे तैं? चोरी बाबू। अउ ये का सब का चलत बे? गांव भर तोर बारे में उल्टा सीधा बोलत हे। बाबू, कोनो भी कुछ भी कर देथे, का बात मान लेथे तहू का? नहीं मानत बेटा, लेकिन आज तोर बारे में अतेक उल्टा सीधा बात करत हे सब। तोला वो गोल्लर ढीले हस, वो करे हस, अइसे का दुनिया भर के बात बोलत हे। अब मैं जानत बेटा, तैं वइसन काम नहीं करस रे, समारू हे रे। हाँ, हाँ। अतेक दुनिया भर के बात बतात हे, अइसे बोलत हे तोर बारे में, लेकिन मोला एक ठन बात में विश्वास नहीं बेटा, मोला मालूम मोर बेटा पूरा गाय। लेकिन बेटा, महूँ रे, का बताओं रे, अब दोनों शरीर थक गए रे, काम कर कर। अब पूजा करे पड़ी बेटा, तो पानी वानी पिला देते, सब तो अच्छा लगता। बाबू, यहाँ पानी का। देखे, मोर बेटा पूरा गाय जस रे, तैं पूरा सिधवा लइका। हाँ, ले पी बाबू। मोर बात सुने से नहीं है तो पानी ला दे। ले पी। अब वो समारू हे, का का बोलत हे बेटा तोर बारे में रे? हाँ। बाबू मोर काम बूता करे बर बोल दे हे। खेले कूदे के सुबह भी परेशान, शाम भी परेशान, राधे श्याम तुम्हारी जय। बे बचको, कहाँ जात हस बे? एती आ, कइसे उदास दिखत हस रे? भाई यार, मोर बाबू मोर काम करे बर बोल दे भाई। त तोला काम करे का जरूरत हे बे? तोर बाबू तो कमा के भरे, तुंहर साला सात पीढ़ी तर जाही। तैं कइसे जानथस यार? तोर बाबू ह बे, हमर बाबू मन से नाश्ता करे ल जाए ना, हाँ। त एक ठो समोसा ल खाए, एक ठो समोसा अउ चटनी ल साले दूसर ग्राहक कर बेच देबे। अतका कंजूस रिहिस हे। एक ठोक बताओं बे तोला। का बात हे बे? बाबू खेत कोती जाए ना। हाँ। त छेरी के लेड़ी नहीं आथे रे। हाँ। तेला सनंद गोली कहिके बेच देबे करन। मोर बाबू के बारे में कुछ भी कहत हे। अरे जा, तोर बाबू के बैग मन ला देखबे। मरो जी, पैसा निकाली साला, हमू मन ला खवाबे बे। जा, जा, जा। खाए के बाद साले निकाले के मजा ही कुछ और है। साला बस्सात रे, बीड़ी उड़ी जला लेते हो। फट फटा फट फटा बीड़ी पीथंव। साला इहिच में राख बैठे रहतिस उहाँ। सारा इही करा बैठ गे। ए सारा के तेज मोला घोसरे लगे हे। चल घोसर ले। 2 दिन बचे बेटा। ते का बताबे? देखा दिही तोर बेटा हा, 2 दिन बचे, 2 दिन। ते आज भी मोर लइका ल गलत बोलत हस ना, ठीक नहीं रही, देख लेबे समारू। देख लेबे। मैं नहीं छोड़ों तोला, देखबे मोर लइका बता दिही साबित करके। ते का बात करथस? बहुत थक गए हों रे, आज मोर हाथ पैर दबा दे बेटा, मुन्नी। हाँ बाबू, हाँ, हाँ, हाँ। अरे। हाँ, ले। खजाना हे। हाँ, मोर दोस्त मन जो कहा रहिस हे, सही बात ल कहा रहिस हे, पूरा खजाना भरा हे। अच्छा बे, खुद के गुजारा करूँ, बाप ला भी जाके दे चल। अब ऐसे। हर शाम होथे, अभी तक घर नहीं आए। कहाँ जाथे टूरा बनी बुती करे बर, बताए भी नहीं। दिया बत्ती के टाइम हो गए। हाँ। कमा के आवे दे आज के पैसा। वाह। बेटा, अरे ज्यादा मेहनत वाला मत करबे रे। हाँ बाबू, हाँ, हाँ, हाँ। चुप से। हाँ। आज मोर छाती जुड़ा गे रे। अरे खाना वाना बना हो। हाँ बाबू, हाँ, हाँ, हाँ। समारू, ते बोलत रहस ना, तोर लइका हा गोल्लर ढिला हे कहात रहस गाँव में। आज मोर लइका मोला ऊपर कमा के आथे लइका हा, मोला खवात हे, मोर घर में सेवा करत हे आज। एक दिन बाचे बुधारू, एक दिन तोला पता चल जही का चरित्तर करत तोर लइका हा। पूरा गांव में, पूरा गांव बदनाम हे। कहीं तोला पता नहीं चले, तोला सिर्फ तोर घर में पता चल जही कि तोर लइका का करत हे। का करत हे मोर लइका? का करत हे? काली देख लेबे, काली। का काली देख ली? का देख ली? अरे देख लेबे, तोर लइका काली देखा दिही, काली देख लेबे। आखिर जब भी मोला समारू मिलथे, मोर लइकाच के बारे में उल्टा सीधा काबर बोलथे? पूरा गांव के मन जानथे, चरित्तर लगथे, हर बार ही बात ला बोलथे। जरूर कुछ बात होही, लइका में खोट होही लगथे, तभे मन इतना बोलत हे। मोला भी इतना अंधविश्वास नहीं होना चाहिए मोर लइका ऊपर। तोर घर में दिख जाही कहात हे, ध्यान रखे ल पड़ी मोला घर में आज जाहूँ त। कैसे करथे टूरा, गाँव में जात हो जाथे, करथे का लेकिन? बाबू गा, मैं आ गयो कमा के। अच्छा। ए दे आज के पैसा। अरे बेटा, कहाँ जाथस काम में? ये भट्टी बाबू, भट्टी। कौन सा भट्टी? ये हमारे गाँव का जस्ट बगल वाला का। का भट्टी है रे? दारू भट्टी? त का भट्टी है? वो ईटा भट्टी का। अच्छा, गाँव के बाहर में ईटा भट्टी आवे? होगा। मोला सिखाबे रे। गाँव के आसपास साला ईटा भट्टी है ही नहीं। नहीं, गाँव भर के आदमी मन बोलत हे, वो समारू बोलत हे, तो सही बात है। का? सब बोलते हो ना, वो गाँव में सब झूठ का। कैसे झूठ बोले? सही बात है। बोला अरे का, नोहरे, नोहरे। मैं खुद तोला देखा हूँ अपन आँखी में। काम में जाथो का? नहीं जाते हैं, मैं देखा हूँ, हैं? जाथो का? रात में जब सो रहा हूँ, उठ के देखा हूँ। मोर सब झूला झांकर ला खोज के देखा थे। नहीं करे बाबू, नहीं करे, बोला। समारू अते मोला बोलिस, लेकिन मैं कभी नहीं सोच सकत रहे हूँ। मोर दोस्त के गलती नहीं रहिसे। जाथों आज ओकर से माफी मांग लेता हूँ भाई से। हाँ? समारू। बुधारू तैं? समारू, मोला माफ कर दे भाई। काबर जी? मोर से बहुत जन से गलती हो गे भाई। तुमन मोर लइका के बारे में हर बार बताए के कोशिश करे हो, लेकिन तुमन के बात ला मैं नहीं समझ सकेंव भाई। मोर लइका गलती रहिसे। ये टूरा हा मोरे घर के पैसा निकाल के, उही खा पी के, उही ला के वापस दे देथे। मोला माफ कर दे समारू, मैं तोर बात ला नहीं समझ सकेंव। नहीं बुधारू, ये छोटे छोटे बात में ते है ना, तोर लइका के मया में खो के ना पगला हो गे रहेस। यही चीज ला मैं तोला देखाना चाहत रहेंव। मैं वो लइका ला तो जानते रहेंव, का है कैसे है तेला, लेकिन मैं ये नहीं जानत रहेंव कि वो तोरेच लइका है। अउ ते मोर खास मित्र हस, अउ तोर लइका ऐसे रही, त तोर आँखी खोलना मोर तो फर्ज बनथे का। ते सही बोलत हस समारू। समारू वाकई में दुनिया में ये तो साबित कर दिस कि जो आँख ला खोले के कोशिश करथे, लेकिन दोस्त यार नहीं समझ सके, झगड़ा कर बैठथे। बाद में मोला एहसास हो जाथे, जैसे आज मोला एहसास हो गया। वाकई मोर लइका के गलती रहे समारू, मोला माफ कर दे समारू। ते मोर बचपन के दोस्त हस, ते मोर ले अच्छा ही सोचबे तो समारू। अरे दोस्ती यारी माफी के बात यार, चल पार्टी में जाबो, चरोटा भाजी खाबो। अरे वो तो टूरी दिखत हे समारू। अरे एला तो अब मैं बना के लेगहूँ। हैं? तोर से बड़े मैं हूँ, पहली मैं बनाहूँ, तोर भौजी बनही वो। अरे मैं तो छोटे भाई हूँ, पहली यार मोर बड़े के पहली होथे पगला, नहीं तो फिर।